तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो। मैं हूँ आप सबके दोस्त नंदनी और आप सबके स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ मस्त होहू। तो बने रहो आप मन ब्लॉग में। अबे भूमिका दीदी चलाए सिखात हे साइकिल बोदू ला। चल बोदू, रेडी? हैंडल सीधा रख, हैंडल सीधा रख। चला डरही रे है, मत छोड़बे, मत छोड़बे, मत। हो गया, हो गया। नहीं लगे, वो हल्का से लगथे। चलो, चला बे। हाँ, कहथे। दे दे, जा, इसको भी एक चांस दिया जाएगा। धीरे धीरे चला, मत पे भूमिका ज्यादा, धीरे धीरे ही कर। सीधा रख हैंडल ला। सीधा लेगना हैंडल ला, वो, हाँ, उसने ले। ये दी। हाँ, उसने, उसने, उसने। हाँ, सीख गे, सीख गे, मोटर मत, मोटर मत, मोटर मत। मोर कैमरा में घुसर गे रिहिस भाई, ये हाँ। ले सीधा रख। छोड़ देते हैं बीच बीच में। ये चुलबुली हरे संगवारी हो और ये कुमकुम हरे। मांज के लाओ बर्तन ला। एमन पिकनिक जात हे सागर, सागर। कहाँ जात हस? ए, पार्टी में। एमन पार्टी मनाए जात हे। कामेश साहू, कहाँ जा रहे हैं कामेश साहू, आप बताइए। नहीं का 3D। हमन जात हन कुकरी पार्टी में। हाँ? ये हमर तूफान, जे आगी जलाही। त एमन संगवारी हो, एमन जात हे कुकरी पार्टी मनाए। तहू मन जात हो? So hey guys, this is my Sakhna. मतलब क्या बोला तूने? This is my चखना। कौन है बर्तन मांज रहा है? हाँ ठीक, समीर एक नंबर, एक नंबर समीर। ठीक ठीक, लइका मन मांजे धोए बर सीखत हे। तो चलो हमन अपन प्रैक्टिस चालू करेंगे। तो अभी हम लोग रील बनाएंगे संगवारी हो, बनाएंगे ना? तो संगवारी हो, हमन ह अभी भात खाबो। रील बनात ले हमला एकदम थकासी लग गे। तहू मन खाहू का, तहू मन ला भूख लग गे का? का साग हे? मोला भूख लगत ना, लेकिन संगवारी हो, हमन ह अभी खात हन भात। देखा, नहीं है तो कहाँ के साग ला देबो या? नहीं तो ये कर दे। देख रहे होते निकालिस का एकर साग ला। चंगो दे, एक कन दे आ बोलो। नहीं, मैं तुझे फाड़ दे, तुझे लागिस या। एक ही है कुछ। ए ले। ओए के ठाक बस। आई तो मैं काला खाऊं या? ये दे। दे। हो गए, ओला निकाल लेना। दे। जूठा कर, ओ जूठा कर दे तो साग लो। दे, दे। तू एकदम ललचट्टी है, देख के। गोभी मत निकालिया। ए ढंग। ए टुरी एक नंबर के हे संगवारी हो, एकदम हदरहीन बानी काम। आ तो भूख लगी था। वो भात शेर के मंगा ले।